नमो बालचन्द्रं च दशमन्तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याव्यपये नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परम् विद्यादिलभते विद्यां धनादिलभते धनं पुत्रादिलभते पुत्रान् मोक्षादिलभते गतिं जपेत् गणपति स्तोत्रं षड्विघ्नावै फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ संशयः अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखिताय समर्पये तस्य विद्या भवेत् सद्या गणेशस्य प्रसादतः। विष्णु सहस्रनाम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य स्वजनवक्त्राद्या पारिषद्यापरासतं विघ्नं निघ्नं सततं विश्वस्तेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्रे पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुखदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय सुधाय नित्याय परमा